अभी आप सुन रहे हैं बेला टीला चौक से अरहुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। हमरा माखन के साथ जदी चिखबा कान्हा सोसा बोला बोला कृष्ण कन्हैया हमरा मटकी के माखन जे खइबा हमरा मटकी के माखन जे खइबा कान्हा सोसा जियबा हमरा मटकी के माखन जे खइबा कान्हा 100 साल जियबा 12 जतन से हम रखनी जगाई खैला के जानी तू जइहा भुलाई हमरा माखन के स्वाद जदी चिखबा कान्हा 100 साल जियबा हमरा माखन के स्वाद जदी चिखबा कान्हा 100 साल जियबा हमरा माखन के स्वाद जदी चिखबा कान्हा 100 साल जियबा। प्रेजेंटेड बाय अरहुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। 100 साल जियबा हमरा मटकी के माखन जे खइबा तोहरे खातिर ये स्पेशल हमरा खनी खइबा जे कान्हा तू ही रोज हम भगनी खइबा जे कान्हा तू ही रोज हम भगनी तोहरे खातिर ये स्पेशल हमरा खनी खइबा जे कान्हा तू ही रोज हम भगनी हमरा माखन के माजा देली हबा कान्हा 100 साल जियबा हमरा मटकी के माखन जे खइबा कान्हा 100 साल जियबा। बोला बोला कृष्ण कन्हैया की कान्हा 100 साल जियबा। प्रेजेंटेड बाय अरहुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। बहुते विटामिन से बनल भाई नइखे भरोसा लटराई बहुते विटामिन से बनल भाई नइखे भरोसा लटराई सारा जीवन के सुखए में पइबा कान्हा 100 साल जियबा 100 साल जियबा हमरा मटकी के माखन जे